जाना थो मां जाना थो वफ़ाउनि जी सदाईं शहर प्यारे ते विछोड़न पेर पाता आहिनि उम्मीदनि जा बदन गोरा निगाहुनि भी न जाता आहिनि सवें वीचार जा मातम सदाउनि में रहिया आहिनि उञायल इश्क जा पेरा पुछाउनि में रहिया आहिनि मां जाना थो ख़िज़ान जी अदा कातिल रही आहे कंवारा गुल सड़िया आहिनि हवा घायल रही आहे अंदर जी ज़र्द बागन में उञी मौसम फुटी आहे जुदान जा पत्थर खाई सदाईं दिल टुटी आहे ईअं हर बार गाढ़ा थी दसन में सिज लथा आहिनि उञायल ख्वाब सभु आता मोहब्बत जी कथा आहिनि मां जाना थो बहारनि में रही खुशबू न साॻी आहे भगल सीसन तां गुज़रण जी वरी थी इब्तिदा आहे मां जाना थो अखियूं तुंहिंजूं बहारनि जो पतो आहिनि मां जाना थो अखियूं तुंहिंजूं बहारनि जो पतो आहिनि डिघा काकुल उहे तुंहिंजा करारनि जो नसो आहिनि ॾिसी तुंहिंजो बदन कोमल रुतनि खे होश ई न आहे जिते तूं वार वाराया आहिनि उते सूरज लिखियो आहे मां जाना थो गज़ब आहीं मगर कुझु देरि ला जानम अखियूं पंहिंजूं संभाले रख ऐं थोरो दिलि खे धीरज ॾे अञा के ज़ख़्म ताज़ा आहिनि उन्ही जो दर्द निबरण ॾे कजे छा जो अज़ाबनि में इहा ई दिलि रही आहे इहा ई दिलि ॿरी आहे उन्ही खे थोरो सोचण ॾे उन्हनि जो दर्द गुज़रण ॾे उन्ही खे थोरो सोचण ॾे कजे छा जो अज़ाबनि में इहा ई दिलि रही आहे उन्ही खे थोरो सोचण ॾे उन्ही खे थोरो सोचण ॾे।